विष्णुर्ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मी देवता श्रीजगदाम्बा प्रेतये सप्तशतीपाठाङ्गात्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ जय त्वं देवी चामुण्डे जय भूतापहरणे जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते। मधुकैटभ विध्वंसी विधातृवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि महिषासुर निर्नासी भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि धूम्रनेत्रवदे देवी धर्मकामार्थदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि रक्तबीजवदे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि निशुम्भ शुम्भ निर्नासी त्रैलोक्यसुपदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि नदेभ्यः सर्वदा भक्त्या चापन्ने दुरितापे। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि तुवज्जो भक्तिपूर्वां त्वां चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि चण्डिके सततं विद्ये जयन्ती पापनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि देवी परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि विदेहि देवी कल्याणं विदेहि विपुलां श्रियं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि विदेहि द्विषदां नाशं विदेहि बलमुच्चैक्यं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि सुरासुरशिरोरत्नकृष्णचरणे अम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि विद्यावन्तं यशस्तत्रं लक्ष्मीवन्तं च मां कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि देवी प्रचण्डदोथण्डद्वैत्यदर्पनिघादिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि प्रचण्डद्वैत्यदर्पग्ने चण्डिके प्रणताय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि चतुर्भुजे चतुर्वक्षस्तृन्ते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि कृष्णेन संस्तुते देवी स्वस्य तृप्ता सदाम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि इन्द्राणीपति सद्भावपूजिते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि देवी भक्तजनोत्थमदत्तानन्दोदये अम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि भार्यां मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि तारिणी दुर्गसंसारसागरस्याचालोद्भवे। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि इदं स्तोत्रं पठित्यात् महास्तोत्रं पठेन्नरः सप्तशतीं समाराध्य परमाप्नोति दुर्लभम् इति श्रीमार्कण्डेयपुराणे अर्गलास्तोत्रम्। ओ श्री